बेरा ह कतका ऊपर चढ़ गे ने, अब ये बाप बेटी के ल देख ले, दुनों झन के अभी नाक बाजत हे, इकर मन के करम फूटे ते। चुपचाप सुत ना बाबू। अई, अउ कहे ले अउ नाक बजाथे। अइसने नी माने कस लागथे ह वो। ते उठबे कि आगी लुठी ल धर के जांव, नाक में तुतेरहूं। हैं? आज बेरा अतका जल्दी कइसे उगे? तोर मुंह म आगी लगे, बेरा ह जल्दी नइ उए हे, ते ह बेरा के उवत ले सुतत हस। तभे मैं कहत हंव, आज बेरा ह मोर उठे के पहिली कइसे उगे? काम धाम तो कुछु हे नी, सुतत रहव दुनों झन। लान, चाय वाय बनिस का, लान तो वो। कमा के लाने हस, अउ चाय शक्कर ला भर दे हस घर में। तोला चाहा बना बना के पियाहूं। कइसे बात करथस वो? एक कन चाय बना के लान रे भई। कान ह नी तिपिस, काय कहेंव तेला? घर में चाय शक्कर नी हे, कहां ले तोला चाय बना के दों? त सीधा सीधा उही ल नी कते वो, टेड़गा मेड़गा काबर गोठियात हस? घर में खाय बर एक दाना नी हे, अउ काय गोठियाऊं? कब ले कहत हों, कुछु धंधा कर ले, कुछु धंधा कर ले। मोर बात ला सुनथस? अब काय धंधा करंव वो, समझ घलो तो नी आय। ओ, किराना दुकान खोलबो का? हैं? कहां ले आही पइसा? किराना दुकान खोले बर कहां ले आही पइसा? अउ वइसे भी किराना दुकान खोलबे, तहां नड्डा अउ मुर्रा ल तो तिही खा डारथस। ओ, एक दिन खाय रहेंव तेला गोठियाथस वो। एक दिन खाय हस, अउ लइका मन कइसे कथे, तुंहर दुकान के चॉकलेट ह छोटे छोटे रथे। बाबू ह चॉकलेट ला चुचर चुचर के फेर राख देथे दाई। अई, तोला लाज शरम लागथे? नी लागे दाई, तेकरे सेती तो घर में बइठे रथे, है ना डैडी? चुप रह, बड़ा डैडी वाला होय हस। ले अब तिही बता, ते जे धंधा ल करबे, उही धंधा ल करहूं। अभी गांव गांव में मड़ई होत हे जी, भजिया समोसा के दुकान ह मस्त चलही। हाँ बाबू, भजिया समोसा बेचे के धंधा कर। ते बिल्कुल सही कहत हस वो, मैं ये धंधा ला सोमवार से शुरू करहूं। हैं? त आज तो सोमवार हे। मैं हा वो अगले सोमवार ले शुरू करहूं। आगी लगे तोर जांगर में, अलसुहा गतर के। ते आजे जा अउ शुरू करे धंधा ला। त आज कहां जाहूं वो? आज तो कहूं के मड़ई नी होय। ओ कोमाखान के मड़ई हरे, जा उहां आज। हाँ, वो ले चल ठीक हे भई, अब ते कहत हस त ई धंधा ल करहूं। दाई, दाई, महूं जाहूं बाबू के संग में। अई, ते उहां काय करे जाबे? तोला तो हिसाब भी लगाय बर नी आय। त बाबू ला कोन सा हिसाब लगाय बर आथे? ले ठीक हे, मैं रोहित देवांगन किराना दुकान में बोल देत हों, उहां से सामान लेके जाबे। हव, ले चल ठीक हे। बाबू, आज तो दाई खुश हो जाही। काबर? फुल कमाई होइस बाबू, फुल समोसा बेचा हे। पइसा ल बने संभाल के राख, अभी तो अउ ग्राहक आही। बाबू, मोर बर नवा ड्रेस ले देबे ना। अरे पहिली घर तो जावन दे, तहन ड्रेस लेबो। ओ दे, दू झन अउ ग्राहक आथे कस लगथे। हाँ बाबू। चल चल, अच्छा से खड़े हो जा। बैसाखू भाई, का तहूं भी वही सोचत हस जो मैं सोचत हूँ? हव बबलू भाई, गरमा गरम समोसा। पेट ह गुड़गुड़ गुड़गुड़ करत हे भाई भूख में। मोरो पेट गुड़गुड़ करत हे, लेकिन मोर करा पइसा नइ हे। मोरो करा पइसा नइ हे बैसाखू भाई, कइसे करबो? तोला समोसा खाना हे ना? हव बैसाखू भाई, खाना हे। त मोर तीर एक ठन आइडिया हे, चल। ठीक हे बैसाखू भाई, चल। एमन काय काय गोठियात हे भोकवा मन, खाना हे तो सीधा आतिस नहीं, काला देख के मुस्कुरात हे। बलाओं का बाबू, समोसा खाना हे त आओ करके। अरे नहीं, खाना रही त ओमन खुद आही। बबलू, चल। हव भाई, चल। समोसा के रुपया प्लेट हे? 20 रुपया। दू प्लेट समोसा लगा। हव बाबू, दू प्लेट समोसा बना। हव, अभी बनात हूँ। गरमा गरम समोसा, मजा आ गे भाई आज तो। हाँ बबलू भाई, चल ठीक हे, जल्दी खा। आम, आम, आम। मजा आ गे बैसाखू भाई समोसा खा के। हव भाई, सही मजा आ गे, एक नंबर समोसा रहिस हे। अच्छा, एक प्लेट तोर 20 रुपया, एक प्लेट मोर 20 रुपया। कतका होगे दुनों के? 40 रुपया। 40 रुपया, हाँ। अब मैं 100 रुपया दूहूँ, त एमन कतका वापस करही? 45 रुपया। हैं? 45 रुपया कइसे? 55 रुपया वापस करही। नहीं बैसाखू भाई, 45 रुपया वापस करही। 45 रुपया कइसे वापस करही यार? 55 रुपया वापस करही अउ। नहीं, 45 वापस करही। तुमन दुनों झन झगड़ा काबर होत हो? अरे, सब हिसाब गड़बड़ होत हे ना, तेकर सेती झगड़ा होत हन। काय होगे जी? काय हिसाब गड़बड़ होत हे? अरे, ये मोर संगवारी ह उल्टा पुल्टा जोड़त हे ना जी। मैं ह उल्टा पुल्टा नइ जोड़त हों गा, ये ह उल्टा पुल्टा जोड़त हे। काय ला उल्टा पुल्टा जोड़त हे जी? बता, मैं अभी जोड़ के बतात हूँ। देख, एक प्लेट समोसा मैं खाएं अउ एक प्लेट समोसा ये खाइस। हाँ। त दू प्लेट समोसा के कतका होगे? 40 रुपया होही बाबू। 40 रुपया। अब हमन 100 रुपया देन, त ते कतका वापस करबे? 40 रुपया समोसा, 100 रुपया दे, त कतका वापस होही? 40। 55 रुपया वापस होही ना जी। 45 रुपया वापस होही गा। ते बता तो बेटी, कतका वापस होही? दू प्लेट समोसा के 40 रुपया, अउ दिन 100 रुपया, त वापस होही 60 रुपया। देखे, दुनों के दुनों गलत हो भैया, ना 45 रुपया वापस होय, ना 55 रुपया वापस होय, 60 रुपया वापस होही गा। या, हव जी, गिने में गलती हो गे रहिसे। ले त, 60 रुपया वापस करो, हमन जल्दी जाबो। नोनी, एमन ला 60 रुपया वापस कर। हैं? 60 रुपया कइसे वापस करूं बाबू? अरे, तिहिच तो अभी कहे 60 रुपया वापस होही। लेकिन बाबू। बने जोड़े हस ना, ले चल कर दे। ए लेव। हैं? का होगे? काबर गुस्सा होवत हस? बाबू, ओमन हमन ला ठग के चल दिस। ठग के चल दिस? कइसे? ओमन समोसा भी खाइस अउ पैसा भी लेके चल दिस। कइसे कथस तें ह? दू प्लेट समोसा खाइस, 40 रुपया, 100 रुपया दिस, 60 रुपया वापस, हिसाब बराबर। बाबू, ओमन पैसा च नहीं दे हे। का? तब पहिली काबर नहीं बताए? उही ला तो तोला बतात रहेंव गा, अउ ते बतान नहीं दे। हत तेरी की। संगवारी हो, वीडियो कइसे लागिस, कमेंट करके जरूर बताहू। हव, अउ एकर आगू काय होही, तेन ला दिखाबो हमन वीडियो के अगला भाग में। एक बात अउ संगवारी हो, हमर वीडियो ला जतेक भी संगवारी मन लाइक करथव, पसंद करथव, ओकर मन के नाम लेबो हमन वीडियो के अगला भाग में। त इंतजार करव वीडियो के अगला भाग के। तब तक के लिए जम्मो संगवारी मन ला बैसाखू अउ बबलू के राम राम।